सकसित ज्वजलपा नाप लसकुस दु। सञ्चारमार्गपतिं फेसबुक, युट्युबय् अपलोड जुइगु थौंया थ्व 113 क्वःगु नेवाः म्ये योजना थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने हाजिर जू वये धुन। थ्व नेवाः म्ये झ्वलय् इलय् ब्यलय् छकू निकू भाय्, साहित्य, संगीत, कला, संस्कारया बारे न्ह्यब्वया वयाच्वनागु छिकपिन्सं नं स्यूगु हे जुल। थौं नेपाल संवत् 1143 दिल्लागा पञ्चमी खः। अथे धइगु 2080 साल असार महिनाया 23 गते सञ्चरबार। न्यंमि पासापिं, वंगु वालय् नेपाल भाषा मंकाः खलः यलया पुलांम्ह नायः सुरेश प्रधानजुं निगू दर्जनं मयाक नेवाः म्येया म्येचाः बियादिल। थौंकन्हय् गुलिखे पुलांगु म्येचाः बजारय् मदये धुंकल, अज्याःगु म्येचाः हाय्केगु नं चलन मदये धुंकूगु जक मखु, हाय्केत प्लेयर नं मदये धुंकूगुलिं थौंकन्हय् उबलय्‌यागु अज्याःगु म्ये न्यनेगु ह्वःताः मदये धुंकल। युट्युबय् नं न्हून्हूगु म्ये जक दुगुलिं पुलांगु म्ये न्यने यःपिन्सं नं न्यने खनाच्वंगु मदु। थौं सुरेश प्रधानं बियादीगु म्येचाकलय् च्वंगु छुं छुं म्ये हाय्केगु ग्वसाः यानाः म्येचाः बियादीगुलिं सुरेश प्रधानजुयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। नापं थन्थाय् वयाः थ्वयां न्हापा किशोर धुसः, शाक्य सुरेन व जयप्रकाश शाक्यं नं म्येचाः बियादीगुलिं वय्कःपिन्त नं लुमंकाच्वना। आः थौंया न्हापांगु म्ये श्री गणेशया छपु गनेद्यःया म्ये न्यना। थ्व म्ये च्वमि स्वनिगःयाम्ह भाजु मखु, भीमफेदी च्वंम्ह खः। वय्कःया नां खः गणेशलाल श्रेष्ठ। वय्कलं नेपाल भाषा नाप नेपाली भाषां कविता च्वयादीगु दु। वय्कः भीमफेदीम्ह नेवाः जुयाः नं, नेवाः भाषां च्वःम्ह जुयाः नं स्वनिगलय् वय्कः उलि बय्बय् मजू। वय्कःया नेपाल संवत् 1077 सालय् निफ्वः स्वां कविता सफू, लोकं ह्वाःगु म्ये नामं किताब नापं मेरा दुई पुष्पाञ्जलि सफू नं पिहां वःगु दु। विक्रम संवत् 1968 सालय् भीमफेदी मकवानपुरय् बूम्ह वय्कः व्यापारी, जागिर नाप संगीत साधनारत अले अभिनय गायनय् नं ल्हाः न्याःम्ह खः। वय्कःया योगदानयात अप्वःलिसें नं सीके मफुत। लिपा वय्कः मदये धुंकाः वय्कःया योगदानयात कदर यानाः लोक साहित्य परिषदं 2056 सालय् लोक कवि पदं सम्मान याःगु दु। नापं वय्कलं च्वयातःगु छुं म्ये मुंकाः लोक साहित्य परिषदं हे गणेशलाल श्रेष्ठया निफ्वः स्वां नांगु छचाः म्येचाः नं पिहां वःगु दु। आः व हे म्येचाकलय् च्वंगु न्हापांगु म्ये थौंया ज्याझ्वलय् न्हापां न्यनादिसँ। श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां च्वापु रंग शरीरया वाहन तिछुं कया। थ्व म्ये गायक स्वयम्भूराज शाक्य खः, अले संगीतकार इन्द्र व्यञ्जनकार। न्यनादिसँ थौंया न्हापांगु श्री गणेश म्ये। श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां, श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां, श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां, श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां। च्वापु रंग शरीरया वाहन तिछुं गया। च्वापु रंग शरीरया वाहन तिछुं गया। आनन्द बिज्याम्हया सुमरण याये न्हापां, आनन्द बिज्याम्हया सुमरण याये न्हापां, श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां, श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां। मन मन मुल ल्हुइके, मन हे ख्वाल हुइके। मन मन मुल ल्हुइके, मन हे ख्वाल हुइके, मन मतुकं पुइके, मन हे लड्डु छाये, मन मतुकं पुइके, मन हे लड्डु छाये। श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां, श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां। मन हे च्वामलं गाये, मन हे सेवा याये। च्वाम्ह ल्वगाय् मन हे सेवा याये, मन हे बाजं थाना मन हे भजन याये, मन हे बाजं थाना मन हे भजन याये। श्री गुरु गणेशया दर्शन याये न्हापां। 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 न्यनादिल लोककवि गणेशलाल श्रेष्ठं च्वयातःगु गनेद्यःया भजन म्ये। म्ये धुंकाः वंगु 112 क्वः नेवाः म्येजः न्यनाः सांकेतिक रूपं मनया खँ प्वंकादीपिनिगु नां स्वये दकलय् न्हापां रमेश कपाली, अनं लिपा रवि जोशी, सुदेश शिलाकार, नरेश श्रेष्ठ, कान्छाभाइ क्वजु, ब्रह्मदेव श्रेष्ठ, दिक्पाल कायस्थ, रवि जोशी, मुना जोशी, किरण खड्गी, रत्नमाया घुलु व गीता खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः शेयर यानादीपिं सुदेश शिलाकार, राकेश महर्जन, मदनमान राजभण्डारी व रमेश कपाली। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट नापं ज्याझ्वः शेयर यानादीपिं छिकपिं सकसित दुनुगलं हे यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। लिपा नं थथे हे ग्वाहालि दइ धइगु आशा याना। थ्व धुंकाः आः कमेन्ट स्वये, दकलय् न्हापांगु कमेन्ट दु। अमृत आर शाक्य, वय्कलं ज्वजलपा धकाः धयादिल। राजेन्द्र बी श्रेष्ठ जुं भिं सुथ ज्वजलपा धयादी थें नं मदनमान राजभण्डारी जुं ज्वजलपा शान्तराज, न्ह्याबलें थें फुक्क म्ये पूवंक न्यनाः न्ह्याइपु ताल। छिगु कुतःयात यक्व यक्व सुभाय् धकाः धयादिल। अले रमेश कपाली जुं म्येजःया ल्याः ल्वःगु जक 113 जुल धकाः वय्कलं च्वयादिल। रमेश कपाली भाजु, उखुन्हुया चाहिँ नि अंकय्, न्ह्यःनेया चाहिँ नि 113 जूगु खः। व चाहिँ नि तुं अपलोड याये धुंकाः लिपा होस दयाः हानं लिपा भिंकाबलय् व न्ह्यःनेया पाना चाहिँ नि करेक्सन मजुल। अले युट्युबय् धाःसा न्ह्यःनेया पाना नं करेक्सन जूगु दु, थ्व जिगु गल्ती जूगु जुल का थ्व ला। गल्ती कुलादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। थथे रमेश कपाली जुं मेगु कमेन्टय् थुकथं च्वयादीगु दु, नेवाः म्येजः ल्याः 112 ब्वय् प्रस्तुतकर्तां मुक्कं 46 मिनेट 43 सेकेन्ड न्ह्यब्वयादिल। थुलि इलय् नं वय्कलं न्हय्पु म्ये नापं हनेबहःम्ह ल्हासा बनिज्यामि द्रव्यधर तुलाधरया म्ह्याय् व झी कवि केशरी चित्तधर हृदय केहेँ मय्जु अति हनेबहःम्ह न्हापां नेपाल भाषाय् मिसा बाखं च्वमि। कपाली भाजु, वय्कः नेपाल भाषाय् जक न्हापांम्ह मिसा बाखं च्वमि मखु कि, नेपाःमिया दकलय् न्हापांम्ह बाखं च्वमि खः। वय्कलं चाहिँ नि खय्‌भासं बाखं च्वःबलय् नं मेपिं चाहिँ नि मिसापिं च्वमिपिन्सं बाखं मच्वःनि का ला। उकिं वय्कः नेपाल भाषाय् जक मखु, नेपाःमिया आधुनिक बाखं च्वमिया न्हापांम्हपति मिसा बाखं च्वमि खः। आः हानं रमेश कपालीया चाहिँ नि कमेन्ट स्वाका यंके। अले साहित्यकार केदार श्रेष्ठया सन् 1974 यागु हिन्दी फिल्म आपकी कसम यागु जय जय शिव शंकर धाःगुपति रेकर्डिङय् अप्वः खर्च जुयाः निर्माताया कपाः स्याःगु बारे टिप्स धुंकाः प्रस्तुतकर्तां थःगु कथंया असारया दथु अर्थात् झीसं सौर्य मास कथं हना वयाच्वनागु असार 15 खुन्हु धौबुँजि नयेगु चखःया बारे झी सकसित कनादीगु खँ यक्व सीका तयेगु नापं मस्यूपिन्त कने बहःजू। थ्व धुंकाः जिं स्यूगु धायेगु सिकं जिं न्यनातयागु स्वयम्भू द्यः व करुणामय द्यःतय्गु सिनाज्या नापं स्वापू दुगु न्यंकं बाखंयात छिगु नासलं ल्यूगु सलय् न्यंकादीगु यक्व हे बांलाः ताल, न्ह्याइपु ताल। थथे हानं हानं वाःपतिं छुं न छुं मन्यनानिगु वा न्यने धुनागु जूसां नं लिपा हानं न्यनेकथं म्ये बाखंत न्यने दइ धकाः मनं तुना। थौंयात थुलि हे, लिपा हानं मेगु वालय् नापलाये, जय मां भाय् धकाः वय्कलं च्वयादीगु दु। थ्व धुंकाः ब्रह्मदेव श्रेष्ठ जुं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराज जु, दकलय् न्हापां ज्याझ्वः 112 लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः क्वचाय्क व पूवंक न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् म्ये हाय्के न्ह्यः पृष्ठभूमिलय् कवि केशरी चित्तधर हृदयया केहेँ मय्जु न्हापांम्ह बाखं च्वमि मोतीलक्ष्मी तुलाधरया 114 क्वःगु जन्मदिनया बारे व वय्कलं थःगु परिवारया लागि यानादीगु योगदानया बारे प्रस्तुतिइ यक्व हे जानकारीमूलक दु। म्ये न्यनेगु झ्वलय् किरण खड्गीया इनापय् आनी छ्वइङ डोल्माया म्ये, रोबिन शाक्यया इनापय् प्रेमध्वज प्रधानया म्ये, अथे हे सरिता शाही व राजेन्द्र महर्जनं हालादीगु युगल म्ये गन वना छ सुलाच्वना म्येत जितः यक्व हे यःताल। अथे हे असार 15 गते नेवाः समुदायलय् धौबजि नयेगु चलनया बारे छपिनिगु जानकारीमूलक प्रस्तुति नं यक्व हे च्वछाये बहःजू। बलिउड फिल्म आपकी कसमया जय जय शिवशंकर बोलया म्ये रेकर्डया बारे हनेबहःम्ह साहित्यकार भाजु केदार श्रेष्ठया टिप्स व भाजु रमेश कपालीया वाया दुने जाकिया बारे स्वयम्भू द्यः व करुणामय द्यःया किंवदन्ती आधारित टिप्स नं जितः यक्व हे बांलाः ताल। बाकी कमेन्ट भाजु रमेश कपालीजुया कमेन्ट नाप सहमत यासें जिगु कमेन्ट थन हे क्वचाय्का। सुभाय्, जय मां भाय्, मेगु सञ्चरबार हाकनं नापलाये। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट रवि शाक्यजुया दु, वय्कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, ज्याझ्वः न्यनाः तसकं न्ह्याइपुल। न्हूगु म्ये स्कुल वनाः आखः ब्वनाया मर्म तसकं बांलाः ताल। थुगु म्ये संगीत नं पाय्छि जुइक कम्पोज जुयाच्वंगु दु। अथे हे रमेश कपाली सरया टिप्स नं न्ह्याइपुसे च्वन। वय्कःयात यक्व सुभाय् दु। शान्तराजजु, भाजु जुजुकाजी रञ्जितजुं हालातःगु न्ह्यागुसां म्ये छपु न्यनेत छःपिन्त इनाप यानाच्वना। झीगु नेवाः म्ये ज्याझ्वः न्हियान्हिथं बांलानाच्वंगु ताय्काच्वना। यक्व यक्व सुभाय् देछासें नेवाः म्ये ज्याझ्वः सुथां व तिसि लायेमा, सुभाय् धकाः रवि शाक्यजुं च्वयादिल हला। रवि शाक्यजु, कमेन्टया लागि सुभाय् दु। छिं थौं धयादीगु पति इनापया म्ये थौं ज्वना मवया, थौं झीसं चाहिँ नि सुरेश प्रधानजुं बियादीगु क्यासेटय् च्वंगु जक म्ये हाय्केगु बिचाः यानागुलिं थ्व म्ये लिपाया लागि चाहिँ नि जिं हाय्केगु कुतः याये। सुभाय्। लिपांगु कमेन्ट दु किरण खड्गी। वय्कलं थुकथं च्वयादिल, जितः यःगु म्ये नाप धौ बजे जानकारी नं बियादिल, शान्तराज दाजुयात यक्व यक्व सुभाय् धकाः च्वयादिल। न्यंमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वः न्यनाः मनय् लूगु खँ च्वयादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् नाप भिन्तुना देछायाच्वना। आः थ्व धुंकाः सुरेश प्रधानजुं छ्वयाहयादीगु म्ये चाकलय् च्वंगु म्ये न्यंकेगु बिचाः यानागु दु। न्यनादिसँ दकलय् न्हापांगु म्ये। न्हाय्कात्यनागु म्ये पुलां वया खः। थ्व म्येया डिस्क रेकर्ड नं पिहां वयाच्वंगु दु। उबलय् प्रेमध्वज प्रधानं इन्डिया वनाः डिस्क रेकर्ड यानाः हयातःगु म्ये मध्ये छपु थ्व नं खः। थ्व म्येया गायक व संगीतकार प्रेमध्वज प्रधान हे खः। म्येया च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ। म्ये ब्व धयाच्वने मखुत, न्यनेकथं छिकपिन्सं सीके फइ। बाला बाला तुंगु मिखा ओहो, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला। स्वला रे स्वला, स्वला व खला, काला रे काला जिला, काला रे काला जिला। बाला बाला तुंगु मिखा ओहो, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला। स्वला रे स्वला, स्वला व खला, काला रे काला जिला, काला रे काला जिला। वला चुलुक वन, मन धुकुक च्वन, कुचुकुचुक मिन, जुरुजुरुक च्वन। सुतुक वनेला, गुतुक च्वनेला, ल्वहे वन हाय चिला चिला। क्वछुना वन व केले न्हिला हाय ख्वला। बाला बाला तुंगु मिखा ओहो, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला। स्वला रे स्वला, स्वला व खला, काला रे काला जिला, काला रे काला जिला। गन गन रे जिला, तन तन रे जिला, गुजु गुजु रे जिला, जुकु जुकु रे जिला। धुमियो थें जुल जिला, धररर वा वया, सररर वो थें। क्वछुना वन व केले न्हिला हाय ख्वला। बाला बाला तुंगु मिखा ओहो, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला, ओ मिखा ला मुसःगु अय्‌ला। स्वला रे स्वला, स्वला व खला, काला रे काला जिला, काला रे काला जिला। म्ये धुंकाः आः साहित्यकार केदार श्रेष्ठपाखें प्राप्त जूगु टिप्स वने। टिप्स थुकथं दु। सन् 1968 रिलिज जूगु फिल्म शिकारया छपु म्ये दु। पर्दे में रहने दो, पर्दा न उठाओ, पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। थ्व म्ये आशा भोसलें हालातःगु खः, तर न्हापा थ्व म्ये संगीतकार शंकर जयकिशनं लता मंगेशकरयात हाय्के ब्यूगु खः। लता मंगेशकरयात थ्व म्ये अश्लील ताल खनी, उकिं वं थ्व म्ये हाले मखु धकाः धाल। थ्व म्ये फिल्मय् अभिनेत्री आशा पारेखां हालेमाःगु खः, तर छाय् खः आशा पारेखां नं थ्व म्ये हाले मखु, थ्व म्ये थःगु इमेज सिनि धकाः थ्व म्येयात फिल्मं हे लिकायेमाः धकाः फिल्मया निर्माता निर्देशक आत्मारामयात जिद्दी यात। वास्तवय् आशा पारेखायात सुनानं थ्व म्ये अश्लील धकाः चुकूताःगु जुयाच्वन खनी। उकिं आशा पारेखां थ्व म्येयात फिल्मं हे लिकायेत निर्माता निर्देशक आत्मारामयात तःधंगु हे प्रेसर बिल। वया धापू छु धाःसा थ्व म्ये अश्लील जुयाः हे लता मंगेशकरं हालेत अस्वीकार याःगु खः। आशा पारेखा उगु इलय् दक्वसिबय् शक्तिशालीम्ह हिरोइन, वइगु खँ मन्यन नं मछिन निर्माता निर्देशक आत्मारामयात। वं थ्व म्ये फिल्मं लिकायेगु क्वःछित। तर संगीतकार द्वय शंकर जयकिशनत धाःसा थ्व खँ चित्त बुझे मजुल। इमिसं आत्मारामयात तःकथं ह्यय्केगु कुतः यात। इमिसं थ्व म्ये गुगु कथं नं अश्लील मजू, बरु सुपरहिट जुइ धकाः ह्यय्कल। निर्देशक आत्माराम तःधंगु हे धर्मसंकटय् लात। फिल्मय् म्ये तये धाःसा उगु इलय् एक नम्बरम्ह हिरोइन आशा पारेखा तं वइगु, मतये धाःसा थुकी एक नम्बरयापिं संगीतकार शंकर जयकिशन तं वइगु। तसकं मछिना वसेंलि आखिरय् निर्देशक आत्मारामं फाइनल निर्णय यात। फिल्म लिसे स्वापू दुपिं सकलें दिग्गजपिन्त सःताः मिटिङ च्वन। संगीतकार द्वय शंकर जयकिशनं आशा पारेखायात मानय् यायेगु जिम्मा थःपिन्सं काल। शंकर जयकिशनं आशा पारेखायात थ्व म्ये गनं नं भ्याःपति हे अश्लीलता मदु, बरु थ्व म्ये आशा पारेखाया अभिनय नं तसकं उत्कृष्ट जू। थ्व म्ये आशा पारेखाया करियरय् हे दक्वसिबय् सुपरहिट म्ये जुइ धकाः ध्वाथुइका बिल। ताःई तक ध्वाथुइके धुंकाः आशा पारेखा राजी ला जुल, तर छगू शर्त तल। शर्त छु धाःसा छुं जुयाः म्येयात दर्शकतय्सं अश्लील ताय्कल धाःसा लिपा म्येयात फिल्मं छीकेमाः। आशा पारेखाया थ्व शर्तयात सकसिनं मानय् यात। फिल्म रिलिज जुसेंलि म्ये धुम मचाय् यात। म्ये सुपरहिट जुल। न्ह्याथासं न्ह्यागु सभा समारोहलय् नं थ्व म्ये हाय्केगु यात। उलि जक मखु, बिनाका गीतमाला उगु दँय् गुंगू थासय् नं लात। आशा भोसलें पार्श्व गायकया फिल्मफेयर पुरस्कार नं त्याकल। आशा पारेखाया खँ न्यनाः थ्व म्ये फिल्मं लिकाःगु जूसा श्रोता व दर्शकत छपु सेलागु म्येपाखें वञ्चित जुइमालीगु जुइ। न्यनादिल केदार श्रेष्ठपाखें चाकुमाकुगु टिप्स, टिप्सया लागि वय्कःयात सुभाय् दु। केदार श्रेष्ठया टिप्स धुंकाः आः मेगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये मचा म्ये खः। एफएमय् नेवाः म्ये हाय्केगु व्यवस्था जुइ धुंकाः पिहां वःगु थ्व मचा म्ये उबलय् तसकं बय्बय् जूगु मचा म्ये खः। तर थौंकन्हय् थ्व म्ये एफएमय् हाय्का हल महल मस्यू। म्ये हालातःम्ह मचाम्ह गायिका श्रीजया शाक्य, च्वयातःम्ह सकिला शाक्य, अले लय् तयातःम्ह धाःसा शान्तराज शाक्य खः। तर छगू खँ थन स्पष्ट याये, थ्व संगीतकार शान्तराज शाक्य धाःसा थ्व खँ ल्हानाच्वंम्ह शान्तराज शाक्य मखु नि। न्यनादिसँ, तिमिला भाभा, तिमिला भाभा, बांलाः थें च्वंम्ह, यमां जितः हइब्यु, काचाकासां कइब्यु, कतांमरि क्यनाः जितः तिमिला भाभा धाये मते, कतांमरि क्यनाः जितः छं ह्यय्के मते, व तिमिला मन्त धाःसा जिं जा नये मखु, व तिमिला मन्त धाःसा जिं न्ह्यः वय्के मखु। न्यंमि पासापिं, संसारय् मस्त ह्यय्केत तिमिला क्यनाः ह्यय्केगु, तिमिलाया मि चिनाः मचायात न्यंकेगु, तिमिलाया बाखं कनाः मचायात जा नकेगु आदि याइ। वचिसे च्वंगु आकाशय् चाकल माकल लाःगु तिमिला खनीबलय् मस्तय् ध्यान वनी। अले व तिमिला छु धकाः मचां सीकेगु कुतः याइ। थ्व हे कथं न्हापांनिसें मांम्हं थः मचायात थथे भुनभुना हालाः ह्यय्की। तिमिला भाभा, तिमिला भाभा, पापा छुना ला, छन्त बापा जितः बापा इना काये वा, गनं वये, गनं वये, भुतू प्वालं वा, मि पुइ, मि पुइ, लखं हुला वा। थ्व जुल नेवाःतय् पुलांगु मचा ह्यय्केगु धुवा। आः म्ये हे न्यनादिसँ। मचा म्ये धुंकाः आः प्यकलांया धुसिनं जुइ फइ मखु, भाषा दमन सह याये फइ मखु। थ्व म्ये च्वयातःम्ह पति भुवनेश्वर जोशी खः, लय् मदन शर्मा, अले हालातःपिं अमर व शेखर। न्यनादिसँ थ्व म्ये। प्यकलांया धुसिनं जुइ फइ मखु, भाषा दमन सह याये झीसं फइ मखु। मनूयागु स्वां स्वां जुइ फइ मखु, औपचारिकता शुद्ध हे खइ मखु। प्यकलांया धुसिनं जुइ फइ मखु, भाषा दमन सह याये झीसं फइ मखु। पतझर फुका बसन्तया आशा, पतझर फुका बसन्तया आशा, छबि वने वं सुन्नि ला खः हे मखु। शोषित वर्ग स्वतन्त्रता प्याचा शोषित वर्ग स्वतन्त्रता प्याचा रवि बियो जः हे मदइगु मखु। प्यकलांया धुसिनं जुइ फइ मखु, भाषा दमन सह याये झीसं फइ मखु। छधी जुयाबी, न्ह्याबलें झी छधी जुयाबी। न्हंके छाय् मफइ शोषण यानागु। सासः हे झीसं मांभासं ल्हानाबी। सासः हे झीसं मांभासं ल्हानाबी। सासःकुन्हु सभ्य जुइ फइ मखु। एकलया दु सिन्हः जुइ फइ मखु। भाषा दमन सह याये झीसं फइ मखु। पुयागु स्वां स्वां जुइ फइ मखु। औपचारिकता शुद्ध हि खइ मखु। एकलया दु सिन्हः जुइ फइ मखु। भाषा दमन सह याये झीसं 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 फइ मखु। म्ये धुंकाः आः रमेश कपालजुया प्राप्त जूगु टिप्स ब्वने। टिप्स थुकथं दु। झीसं हिन्दी फिल्म स्वये गुलि न्ह्याइपु, उलिया हिन्दी फिल्म जगतया खँ न्यनेबलय् अजू चायाः वा गबलें गबलें म्हाइपुसे नं च्वनी। गथे लौका पिने स्वयेबलय् तसकं स्वाइ ख्वाः वइ, तर थुकी सवाः मेगु तरकारी स्वयाः कम जक साइ। थथे हिन्दी सिनेमा जगतय् नं पिने बांलाः दुने दुने यक्व षड्यन्त्र गुटबन्दी दइगु जुयाच्वन। सन् 1992 ग्ल्यामर फिल्मया ब्यानरय् मुकुल आनन्दं च्वयाः वय्कलं हे डाइरेक्सन यानादीगु फिल्म खुदा गवाहोलय् जूगु दु। थ्व फिल्मय् नायक अमिताभ व नायिका श्रीदेवीत वय्कःपिनिगु 1974 या इन्कलाब व 1986 या आखिरी रास्ता बांलाक म्हिताः फिल्म सफल याःगुलिं थुपिं निम्हं थ्व फिल्मय् लिड रोलय् कथं काल। तर फिल्मया कहानी कथं हिरोइन श्रीदेवीया डबल पार्ट दुगुलिं म्ह्याय्म्ह श्रीदेवीत ल्वःमं व थ्व फिल्मयात बांलाक अभिनय याये फुपिं सः नायक मागुलपं न्हापां जैकी श्राफयात कायेगु निर्णय यात। तर वय्कलं थ्व रोल बांलाक याइ मखु धकाः जैकी श्राफयात रिजेक्ट यानाः चंकी पाण्डेयात तयेगु बिचाः यात। तर निर्देशक मुकुल आनन्दं वय्कः पाण्डेयात मतयेगु क्वःछिनाः रिजेक्ट यात। उबलय् नकतिनि वःम्ह तर बांलाःम्ह नापं फूल और कांटे व जिगर थें ज्याःगु फिल्मय् म्हिताः थःत सफल कलाकारया रूपं म्हसीके धुंकूम्ह अजय देवगन थ्व फिल्मय् न्ह्यागु कोणं नं पाय्छि जूम्ह धकाः ल्यःगु जुल। तर थुकी श्रीदेवीं थः सिनियर व सफलम्ह नायिका जुइ धुंकूम्ह जुयाः नकतिनि वःम्ह जुनियर कलाकार नाप थः म्हितल कि थःगु इज्जत मदइगुलिं वय्कः अजय देवगन नाप म्हिती मखु धकाः निर्माताद्वय मनोज देसाई व नजिर अहमद नाप निर्देशक मुकुल आनन्दयात धासेंलि वय्कःपिन्त फसाद जक मखु, तसकं म्हछिन। अले सकल फिल्मया दुजःत अमिताभ बच्चन, श्रीदेवी, डेनी, किरण कुमार, शिल्पा शिरोडकर च्वनाः सहलह यानाः दक्षिण भारतीय सुपरस्टार कलाकार अक्किनेनी नागार्जुनयात पुलिस इन्सपेक्टरया भूमिकाय् श्रीदेवीया जोडीया रूपं कयाः फिल्म दय्कल। न्यनादिल रमेश कपालजुया चाहिँ टिप्स, टिप्सया लागि रमेश कपालजुयात सुभाय् बियाच्वना। थ्व टिप्स धुंकाः आः मेगु म्ये छपु न्यनादिसँ। छगू इलय् बय्बय् जुयाः नं थौंकन्हय् खने मदयाच्वंम्ह गायिका नलिना चित्रकार। थ्व म्येया संगीतकार बुद्ध साय्मि खः। न्यनादिसँ, व जू मरु, थ्व जू मरु, जि ला छु जू सु जू, छुं हे मस्यू जि ला यजू, का रे धयाब्यु। मि पूगु मखु जितः, च्वापुं पूगु मखु। मि पूगु नेवाःतय् नसा त्वंसा पुंसा सिसा बुसा आदिया म्ये चिनातःगु दु। थथे अज्याःगु मेगु म्ये छपु न्यनादिसँ। हालातःम्ह बबिन प्रधान खः, लय् तयातःम्ह सुमन कपाली, च्वयातःम्ह निर्मल रत्न शाक्य। छ्वय् बजि तुकंचा गुलि जक साः, समय बजि ब्यूवःम्ह गुलि बांलाः। छ्वय् बजि तुकंचा, छ्वय् बजि तुकंचा, गुलि जक साः, साः, समय बजि ब्यूवःम्ह गुलि बांलाः। छ्वय् बजि तुकंचा, गुलि जक साः, साः, समय बजि ब्यूवःम्ह गुलि बांलाः। बांलाः बांलाः गुलि बांलाः, बांलाः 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 गुलि बांलाः, बांलाः बांलाः गुलि बांलाः, बांलाः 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 गुलि बांलाः। छ्वय् बजि तुकंचा, गुलि जक। जक सा। हाकुपतासि तुयुगु गा, गुलि जक ल्वःह्याउँगु सजिका। हाकुपतासि तुयुगु गा, गुलि जक ल्वःह्याउँगु सजिका। स्वस्वं वइत स्वये मगाः, स्वस्वं वइत स्वये मगाः। गुलि हिसि दु, गुलि बांलाः, गुलि हिसि दु, गुलि बांलाः। झ्वलबजि तुकं झाः, गुलि जक सा। म्हगसय् वं मिखा तिवल, नाइकं वं न्वतुवल। म्हगसय् वं मिखा तिवल, नाइकं वं न्वतुवल। लुमलुम जितः लुमधं, लुमलुम लुमधं। गुलि हिसि दु, गुलि बांलाः, गुलि हिसि दु, गुलि बांलाः। झ्वलबजि तुकं झाः, झ्वलबजि तुकं झाः, गुलि जक सा। समय बजि वं गुलि बांलाः, झ्वलबजि तुकं झाः, गुलि जक सा। समय बजि वं गुलि बांलाः, बांलाः बांलाः गुलि बांलाः, बांलाः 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 गुलि बांलाः, बांलाः बांलाः गुलि बांलाः, बांलाः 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 गुलि बांलाः। झ्वलबजि तुकं झाः, गुलि जक सा। ज्याझ्वःया दच्छिपा लिपांगु म्ये न्यनादिसँ। थः धाःपिं मनूत थौं कतः थें जुयाबिल, यःत्यः जूगु खनाः स्वमफुपिं दयाबिल। म्येय् च्वमि वंशीधर बज्राचार्य, गायिका सपनाश्री खः, संगीतकार चाहिँ स्वयम्भूराज शाक्य। थःधाःपिं मनूत थौं थःधाःपिं मनूत थौं कतः थें जुयाबिल, यःत्यः जूगु खनाः स्वमफुपिं दयाबिल, स्वमफुपिं दयाबिल। थःधाःपिं मनूत थौं कतः थें जुयाबिल, न्यंमि पासापिं, थौं पासा सुरेश प्रधानजुं थ्व नेवाः मिजुलय् हाय्केत धकाः बियादीगु म्येचाकलय् च्वंगु जक म्ये हाय्कागु जुल। वय्कःयात हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। नापं थौं रमेश मानन्धर व रवि शाक्यया इनापया म्ये हाय्के मफयाः क्षमा फ्वनाच्वना। लिपाया ज्याझ्वलय् वय्कःपिनिगु इनाप म्ये हाय्केगु कुतः याये। न्यनातनादिल 113 क्वःगु नेवाः मिजु। ज्याझ्वः न्यनादीगुलिं यक्व यक्व सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। वइगु वाः न्ह्याइपुक सुखपूर्वक न्ह्याये फयेमा, गनं पकाः मवयेमा। नापं ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वइगु सञ्चरबार 114 क्वःगु नेवाः मिजु ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।